साईं मुंहिंजा गफ़ूर शाह तकवी जी भलोड़ शाइरी। शहर मुंहिंजे मां जॾहिं खां हू रवानो थी वियो, पोइ सॼो वीरान दिलि जो आशानो थी वियो। हर घड़ी मूंसां रुसण जा हुन बहाना पे कया, हिकु बहानो ते भॻो मूं ॿियो बहानो थी वियो। सूर हिकु हिकु थी मिलिया ऐं पोइ विया ॿार थी, ज़िंदगी मुंहिंजे ॾुखनि जो आशानो थी वियो। छा बि थिए पर कोन छुटंदो ई विछोड़े जो ज़ख़्म, दिलि मथे अणमिट अहिड़ो आहे निशानो थी वियो। राग ॻाईंदे पीरीअ जो राग बणिजी थो वञा, साह सुरंदो मां मुरली तन तरानो थी वियो। तो रहां आज़ाद यार ॼण त कंहिं ज़िंदान में, ही जहान मुलाए ॼण हिकु क़ैद खानो थी वियो। यादि आहिनि यादि रहंदियूं यार सां घारियल घड़ियूं, ॻाल्हि कालो की लॻे थी पर ज़मानो थी वियो। आस दिलि खे आहे तकवी कॾहिं ईंदो वरी, सोज़ जंहिंजे में सदाईं मन यगानो थी वियो। शहर मुंहिंजे मां जॾहिं खां हू रवानो थी वियो, पोइ सॼो वीरान दिलि जो आशानो थी वियो।